जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग। हमर बगल में थोड़ा दूर हे, ज़्यादा नहीं, पड़ोसी यहाँ मतलब छट्ठी के कार्यक्रम रहिस संगवारी हो। आज दिन भर यहाँ, का बोलथे, माइक चले हे, तेकर वजह से मैं आज ब्लॉग ठीक से नहीं बना पाया। सुबह भी गे हूँ, एकदम फट से पोंगा चालू हो गिस हे, तहन मैं नीचे आ गे रहे हूँ संगवारी हो, कपड़ा वगैरह डाले बर गे रहे हूँ, थोड़ा देर बैठे हूँ, फिर आ गे हूँ। देखो कुछ होत रहिस हे यहाँ, माइक के वजह से पूरा आवाज़ ला म्यूट कर दे हूँ संगवारी हो। मैं है ना कपड़ा निकाले बर आ रहे हूँ, दिखात हूँ, और का का बोलत हूँ मोला खुद नहीं पता। अभी मैं है नीचे जाहूँ कि बोले हूँ, शायद सीढ़ी साइड हे दे। अब मैं उतरत हूँ कपड़ा लेके। अभी हो गए शाम संगवारी हो, शाम के वही बज गए, देखो 6:30 हो गए संगवारी हो, वो दे घड़ी आप मन ला दिखत होही, 6:30 हो गए, शाम हो गए पूरा। मैं तो पानी वानी सब भर चुके हूँ संगवारी हो। अभी ये दे मोर हो हे खाना वाना बनाए के तैयारी करे के बेरा, चाय पानी बनाए के, है ना, और भगवान भगवान के पूजा पाठ। त संगवारी हो देखो आज मैं बनाहूँ का, देखो ये दे मूली, मूली भाजी के सब्जी। मूली हे, मूली नहीं बनाता, पहली भाजी खराब हो जाएगी के ना, यही ला बनाहूँ संगवारी हो। देख सकत हो ये दे मूली भाजी सब्जी, तेला चना दाल के साथ बनाहूँ। आप मन कैसे बनात हो कमेंट करके मोला जरूर बताहू। और मैं है ना एला चना दाल के साथ बनाहूँ कहत हूँ। तिवरा दाल में बहुत बार बना चुके हूँ, चना दाल में नहीं बना है एक भी बार, ये फर्स्ट बार ये बनात होते हैं। चना दाल लाए के बाद अभी बनात हूँ मूली भाजी। लावत रहे हूँ जरूर मैं, लेकिन फेंक दत रहे हूँ, या तो कई बार वहीं तोड़ के बाजार में ही फेंक दत रहे संगवारी हो, मतलब गाय मन ला दे दत रहे। इधर ही लाए हूँ मस्त ताजा लगत हरा हरा, देख सकते हो दे। बगल वाले पड़ोसी यहाँ हो छट्ठी संगवारी हो, इतना साउंड ला खोल दे हे कि का बताऊँ, है ना। ओखर वजह से मैं सुबह भी ठीक से वीडियो नहीं बनाया आज, न अभी भी नहीं बना पाए हाँ। लेकिन ना आज फाइनल देखो रूम ला पूरा खिड़की उड़की बंद करके सब बाकायदा बनात हूँ, फिर भी से आज संगवारी हो रोशनदान ही ऊपर में एग्जास्ट वाला ओकर से ओला मैं कैसे बंद कर सकूँ, आवाज़ आवत हे पास में ही है तेकर वजह से। तो आज मैं मतलब वही छट्ठी की वजह से आज कुछ वीडियो ही नहीं बना पाए ढंग से, पूरा दिन भर तो ओकरे शोर आत रही संगवारी हो। मैं काला बनाते हूँ अभी ये फिर भी रूम बंद करके छोटे से मोर संगवारी मन बर कुछ वीडियो बना लो, ऐसे करके बनात हूँ संगवारी हो। त कैसे हो आप सब झन कमेंट करके जरूर बताहू। और मौसम परिवर्तन होइस हे कि नहीं, बारिश के मौसम मतलब मानसून आ गया आप मन डाहर कि नहीं संगवारी हो? हमारे साइड कल ही होइस हे, मतलब बारिश नहीं होए रहिस हे अभी, मतलब जब सब कोती होए के चालू हो गे रहिस हे, गाँव मन डाहर होत रहिस, लेकिन यहाँ नहीं होए रहिस संगवारी हो। कल जुआर होइस हे, आज तो मौसम खैर ठीक है, है ना, बारिश वारिश नहीं होए है। त चला संगवारी हो, मैं ह बनाए के चालू करहूँ खाना पीना। अभी भाजी भी नहीं कटाए, थोड़ा लेट लगथे भाजी काटत, और कुछ सब्जी रहिथे जल्दी से हो जाथे, भाजी वाजी लेट लगथे, बनही भी लेट से, निमराई भी थोड़ा टाइम लगही। नीरज के मस्ती है, थारी पूरा अल्टी पल्टी मारत, बर्तन मन ला दबत हो, बदमाश आवाज आत पूरा शोर। तो चला संगवारी हो, मैं खाना पीना बनाहूँ, है ना, मूली भाजी की सब्जी बनाहूँ, आप मन ला मैं बता ही डरे हूँ बहुत दिन बाद ऐसे करके। मैं ह मूली भाजी ला कुकर में भर दे हव, देख सकथो, है ना। तो आप मन कैसे बनात हव बताहू कमेंट में। ये लगभग मोर होने वाला है, ये दे। तो मैं इसने चल दिखा देत हव आज थोड़ा से कैसे बनाथे, अउ आप मन कैसे बनात हव संगवारी हो बताहू जरूर। मैं तो इसने बनात हव, ये दे। ज़्यादातर मतलब कढ़ाई वाला कम करथव, कुकर में ही भर देथव, अच्छा से चुरथे ऐसे करके। एक ठो सीटी परही अब कुकर में, ये दे देख सकथव। ये दे लगभग होने वाला है, एला बंद करके एला तो मैं उतार डरे, ये दे प्लेट के ऊपर रख दे। हाँ, ये दे, ये दे सीटी, ये बेकर गैस खुला देरी है, एला खोल देथव बस। एला खोलहूँ संगवारी हो। उतारे हूँ, खोले हूँ ढक्कन, देखो संगवारी हो, चुर तो गए मस्त से, लेकिन ये हल्का पानी मोला उतार लगी। ये दे अभी कढ़ाई में डाल, कढ़ाई ला मैं ह ये दे मढ़ा रहे हूँ, गैस चालू करके एमा तेल डालना है। तेल भी डला गे, है ना। अब थोड़ा गरम होन दे, फिर एमा फोरन ला डालहूँ संगवारी हो, मिर्चा लहसुन ला, फिर ओकर बाद एला डालना है एमा। लहसुन मिर्चा डला गे एमा, ये दे भाजी अंदा गे, एला बघारना है बस। एला थोड़ा सा लाल होन दे एला। लहसुन थोड़ा सा लाल होही, फिर डालहूँ। अब एमा डालत हव सब। बघरा गे। थोड़ा सा रसा रह गे संगवारी हो, ये बघारे हव त देख सकत हो दे। थोड़ा देर अउ तहन मोर भाजी हो गे दे संगवारी हो।